सेवल अन दर्शन कार्यक्रम आपण जय सेवालाल टीवी बंजारास पर। ये देवळेर माई जो ये देवळेर चरित्र छ, सारी बंजारा समाजेन मालम करे सारू। पोरियागड सेवा भायार समाधि अन देवळेर बारेमा मालम करलो। भायार देवळो, पौरागड, महाराष्ट्र माई छ। आज सांजेन 7 बजे। सेवा भायार देवळ दिकारेचा देखो दिकाळो जागो बंजारा। जय सेवालाल टीवी बंजारास पर आज सांजेन 7 बजेर देखो देवळ अन दर्शन कार्यक्रमेमा आपण सेवा भायार बारेम। चुको मत, सेवा भायान भूलो मत। रुईगडेती जना बापून लाय, येना जवळपास 275 वर्ष हेगे सेवादास महाराजेन थापना समाधी स्थळ हे जना। आजे ताणो कुणसी टीवी चॅनल पर दिकाळे कोनी जको देवळ अन दर्शन पोरियागडेर सेवा भायार बारेमा मालम करलो। जय सेवालाल टीवी बंजारास पर आज सांजेन 7 बजेर देखो देवळ अन दर्शन कार्यक्रमेमा।